लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। 14 फरवरी ले लगे छत्तीसगढ़ी रोमांटिक फिल्म तैं मोर लव स्टोरी ला लोगन बहुत पसंद करथे। फिल्म ला देखे बर लोगन के भारी भीड़ नजर आथे। फिल्म के अगर बात करिन त छत्तीसगढ़ के सुपरस्टार अनिकृति चौहान अउ नवोदित हीरो साव के जोड़ी ला लोगन काफी पसंद करत हे। ए फिल्म के निर्माता मन के कहना हे कि फिल्म ला निर्माण करे गए हे, जेखर ले लोगन अपन परिवार के संग बैठ के एला देख सके। फिल्म के बारे म फिल्म के कलाकार अउ लोगन के का कुछ कहना हे, सुनो जरा। सत्यम टाकीज पहुंचे हैं और यहाँ मोर लव स्टोरी जो वो हर लगे हुए हैं, तो एक फिल्म के हीरो सतीश साव हमर संग हवय, तो हमन ओमन ले बातचीत करबो, लोगन मन के का कुछ फीडबैक आवत हे भाई, और एक फिल्म ले लेके बातचीत करबो। तो सतीश, जय जोहार, जय छत्तीसगढ़। न्यूज़ 36 ला मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। पिक्चर के कवरेज बर आए हे और हम छत्तीसगढ़ी सिनेमा ला हमेशा हमर छत्तीसगढ़ ला बढ़ावा दे, छत्तीसगढ़ के बोली भाखा जन जन तक पहुँचावत हे, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद देता हूँ मैं न्यूज़ 36 ला। और रही बात पिक्चर, फरवरी के नजदीक सिनेमाघर में लगभग छत्तीसगढ़ के 15 ठन सिनेमाघर में हमर पिक्चर हे, जहाँ से सब जगह से बहुत ही हैप्पी न्यूज़ है कि सब जगह बहुत ही अच्छा, और आज तो संडे के दिन है, सब छुट्टी है, हम तेला देख के ही मनावत ही, तैं मोर लव स्टोरी कहते सब अपन अपन जोड़ी, अपन अपन लेकर के साथ पहुँचे हैं। तो बाहर से भी जो दर्शक है, जो हमारे न्यूज़ 36 को फॉलो करते हैं, उनसे से भी मैं आग्रह करता हूँ कि जतका ज़्यादा बड़े संख्या में आओ, ओतके हम कलाकार मन ला प्रोत्साहन मिली, और जतका बड़े संख्या में आओ, हम निश्चित तौर पे अगले एक कदम आगे लेके जाए कोशिश और आने वाला समय में कहूँ बेहतरीन पेशकश करबो। तो फिल्म में काम करे, एक फिल्म में अभिनय करे हे जोन राज सोनी जी भी हमर संग हवय, तो हमन ले बातचीत करबो ना और जानबो का फीडबैक। तो आप मन फिल्म में जो का फीडबैक मिला लोगन मन? फीडबैक अच्छा मिलत हे। सबसे पहले तो आप मन ला बहुत बहुत धन्यवाद कि आप मन आए, पिक्चर भी देखे आप मन। मैं हूँ दोस्त राज सोनी। और मैं बताऊँ, ये पिक्चर में ना सबसे ज़्यादा मेहनत लगे हे। पिक्चर क्वालिटी तो बने ही, सबसे ज़्यादा मेहनत एमन ना महूँ करे हूँ, मगर जो दोनों लीड हीरो जो है, ओमन बहुत मेहनत करे हे। मैं इतना चाहत दर्शक मन करा कि अपन पिक्चर ला जरूर देखे जाओ। बहुत मेहनत करके पिक्चर बने हे, है ना, बहुत संघर्ष से आवत हे, आगे हे, है ना, आप मन के आशीर्वाद की जरूरत है। मैं हाथ जोड़ के निवेदन करत हूँ आप मन से, आप जरूर जाओ पिक्चर, है ना, बहुत अच्छा पिक्चर है। तो ये फिल्म लेके हम मन ले घलोक बात करबोन और जानबोन कि का कुछ ओमन ला अच्छा लगिस हे फिल्म ला देख के। फिल्म ला देखे हो तो आप मन ला एमा अच्छा लगिस? नया हीरो है भैया, और मेरे हिसाब से फिल्म बहुत अच्छा है। जो जो फिल्म होनी चाहिए वो सारी चीज़ें फिल्म में मौजूद हैं। हम लोग अभी आधी फिल्म देखे हुए हैं, आधी के लिए अभी फिर अंदर जाने वाले हैं। फिल्म बहुत ही अच्छा है, अभी क्लाइमेक्स पे हुआ है, अभी जा काल अंदर पे देखेंगे बहुत खुशी हुई। तो आप मन ला गाना वाना कैसे लगिस? गाना भी अच्छा है। ये गाना में मेन चीज़ ये है कि एक गाना में ऐसा है कि पूरे छत्तीसगढ़ सिनेमा के बारे में गाया गया है, तो हम लोगों को वो चीज़ देखकर बहुत अच्छा लगा, बहुत ही गर्वान्वित महसूस हुआ कि ऐसा बन सकता है जान के। फिल्म अच्छा से चले और शुभकामना होय आप मन बर। चलो, छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन। बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।